नमस्कार दर्शक बंधु सुभद्रा योजना को नहीं आसिला बड़ अपडेट आसंता मासरे पंचम किस्तिर टंका मिलवाक जाउची अर्थात जो माने प्रथम चारोटी किस्तिर टंका पाइथिले सेमाने आसंता मासरे पंचम किस्तिर टंका पाइबे एथि सहित एबे निकटरे जो माने सब नुआ आवेदन करथिले सेमानक मध्यरु जो माने हिताधिकारी को तालिका रे शामिल थिबे सेमाने मध्य पाइबे एथि सहित पूर्वरु जो मानकर गोटे जोड़े किस्ती पाइला परे कौनसी कारणवशत अटकी जाइथिला सेमाने मध्य विभिन्न कंप्लेन हो बा जन अभियोग शुणानी रे करिबा परे सेमानकर मध्य सेमान मध्यरु केते जनकर हिताधिकारी का तालिका रे मध्य शामिल होबार यथेष्ट संभावना रहिछि तबे एई सब संपूर्ण तथ्य को नै चलतु सुभद्रा योजना रे कोन सब अपडेट रहिछि आलोचना करिबा तेबे प्रथम सूचना रहिछि आसंता मास अगस्त 28 तारिख रे अर्थात राखी पूर्णिमा बा जोटा को आमर कहती गमा पूर्णिमा से दिन सुभद्रा योजनार पंचम किस्तिर टंका मिलवाक जाउछि अर्थात जो माने प्रथम रु चारोटी किस्तिर टंका पाइथिले सेमानकर आ विशेष कौन असुविधा हेबार संभावना नहीं तेणु सेमान पई पंचम किस्तिर टंका जोटा 5000 टंका सेमाने पाइबार संभावना यथेष्ट रहिछि एथि सहित हाँ जदि गोटे कथा जदि सेमानकर बैंक अकाउंट रे जदि कौनसी समस्या थाए ताहाले हुए तो अटक जाई पारे किंतु जदि सेमानकर संपूर्ण डॉक्यूमेंट्स बैंक अकाउंट अपडेट थाए ताहाले तांकर टंका मिलिबारे कौनसी असुविधा हबो नाही तेबे सेमाने जो माने प्रथम चारोटी किस्ती पाइछन्ते तेणु परवर्ती किस्ती रे जोटा पंचम किस्ती रा टंका पाइबे सेमाने 5000 टंका पाइबे एथि सहित आउ गोटे अपडेट रहउची जो माने गत एप्रिल मासरे जो माने सब अप्लाई करथिले नुआ आवेदनकार जो महिला माने सब नुआ आवेदन करथिले सेथि मध्यरु से माने ऑनलाइन रे होंतु बा ऑफलाइन रे होंतु जो माने समस्त अप्लाई करथिले सेति मध्यरु केतेकंकर समस्तक मध्यरु केतेकंकर नाम मध्य ई नूतन तालिका रे मध्य शामिल होईची तेणु सेई माने मध्य एककालीन दुईटी किस्तिर टंका पाइबे अर्थात 5000 मिसिकी 10000 टंका पाइबे माने को माने पाइबे जो माने नुआ हिताधिकारी एबे जो माने अप्लाई करथिले एप्रिल मासरे से माने सब 10000 टंका पाइबे कहीं ना आमर सुभद्रा योजना वर्ष को दुई थर मिले गोटे महिला दिवस आ गोटे राखी पूर्णिमा तेणु चलित वर्ष में जो माने नुआ हिताधिकारी जो माने शामिल हेबे सेमाने एकाथरे दुईटी किस्तिर टंका 10000 टंका पाइबे ता सहित आउ गोटे अपडेट आसुची जे जो माने पूर्वरु प्रथमरु जो माने अप्लाई करथिले बा टंका पाइथिले गोटे जोड़े किस्ती बा तीनोटी किस्ती पाइला परे कौनसी कारणवशत तांकर अटकी जाइछि बा सेमाने परवर्ती किस्ती पाइ पारि नांती तेणु सेमानक मध्य परवर्ती मुहूर्त सेमाने कंप्लेन करथिले एथि सहित विभिन्न जनशुणाणी अभियोग मध्य अभियोग करथिले एसब भितर तांको भितरु केते जनकर जो माने हिताधिकारी अछंती सेमानक मध्यरु केतेकक मध्य मिलिबार यथेष्ट संभावना रहिछि तेणु सेमानक मध्यरु केतेक 5000 रु 10000 अप टू 15000 टका जाय मिलिबार मध्य यथेष्ट संभावना रहिछि तेबे एई समस्त वर्तमान अपडेट थिला या किंतु या सहित आउ गोटे सूचना रहउछि जोटा कि आपण माने जानि रखबा उचित जे जदि एथिरे योजना जोटा आसंता अगस्त 28 तारिख रे मिलिबाक जाउछि ता पूर्व आपण माने पूरा सतर्कता अवलंबन करछु प्रथमे आपण निजर बैंक खाता जोटा आपण जे कोनसी बैंक रे आपणकर अकाउंट अछि बा जो खाता अछि ताको प्रथमे जे अपडेट करंतु अर्थात ताकर बैंक रे जोटा कि आपण कोन हे जण जणकर पाखापाखि 2 रु 3टी 4टी एभले सब अकाउंट भिन्न भिन्न बैंक रे सब अकाउंट रहिଥାଏ या द्वारा कौन हुए को अकाउंट रे टंका रहुची कि न रहुची ट्रांजैक्शन होउची न होउची सेटा साधारणतः समस्तंकर मने रहिनि बा जानि पारि नथांती तेणु जो अकाउंट रे आपनकर सुभद्रा टंका आसीबार अछि सेही अकाउंट टी जाई चेक करंतु ताको एक्टिव करंतु जदि सेथरे बैलेंस मध्ये जोटा अछि ताकर मिनिमम बैलेंस मध्ये मेंटेन करंतु काहे कि सब बैंक रे सब अलग अलग सब थाए जेमति कि केतेकंकर जियो अकाउंट बैलेंस थाए केतेकर मिनिमम डिपॉजिट 500 टंका ठुर आरंभ करी 1000 2000 एई भले सब रहते तेणु आपनकर बैंक रे जहां भी मिनिमम डिपॉजिट रहिछि आपण जाई सेटा को चेक करंतु जदि मिनिमम डिपॉजिट नाही बा मिनिमम डिपॉजिट रो कमी जाईछि तेणु आपण से एई समय भितर आपण जाई कि बैंक जाई आपनकर से मिनिमम डिपॉजिट को मेंटेन करंतु एथि सहित जोटा डीबीटी सिस्टम टा को आपण एनेबल करंतु आपण निकटस्थ आपण जे कोन से शाखा रे
ଆପଣ ଯୋଉ ବ୍ୟାଙ୍କର ଯୋଉ ଖାତା କରିଛନ୍ତି ସେ ଶାଖାକୁ ଯାଆନ୍ତୁ, ବ୍ୟାଙ୍କ କର୍ମଚାରୀ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ ଯୋଉଟା ଯାହା ବି ଡିଟେଲ୍ସ ଅସୁବିଧା ରହିଛି ଆପଣ ତାକୁ ଅପଡେଟ୍ କରେଇ ନିଅନ୍ତୁ। ଏଥିସହିତ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ସହିତ ଆପଣ ଯୋଉ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ମଧ୍ୟ ଆପଣ ପୂର୍ବରୁ ଦେଇଥିବେ, ଯୋଉମାନେ ଦେଇନଥିବେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ସହିତ ଆପଣଙ୍କର ମୋବାଇଲ ନମ୍ବର ମଧ୍ୟ ଅପଡେଟ୍ କରି ନିଅନ୍ତୁ। ଏଥିସହିତ ଆଉ ଗୋଟେ ସୂଚନା ହେଉଛି ଯଦି ବ୍ୟାଙ୍କରେ ମଧ୍ୟ କେୱାଇସି କରିନାହାନ୍ତି ତାକୁ ମଧ୍ୟ ଅପଡେଟ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ଆଧାର କାର୍ଡରେ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ତାକୁ ମଧ୍ୟ ଅପଡେଟ୍ କରନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ଏସବୁ ଭିତରେ କୌଣସି ଯଦି ଗୋଟିଏ ସମସ୍ୟା ରହିଯାଏ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ପରବର୍ତ୍ତୀ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯୋଉ ପଞ୍ଚମ କିସ୍ତି ହଉ ବା ଯୋଉମାନଙ୍କର ଯେଉଁ କିସ୍ତି ବି ଆସିବ, ଯେଉଁ ଟଙ୍କା ଆସିବ ସେଥିରେ ନିଶ୍ଚିତ କିଛି ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ବା ସମସ୍ୟା ହୋଇପାରେ। ତେଣୁ ତା ପୂର୍ବରୁ ଏବେ ସମୟ ଅଛି। ଆହୁରି ଆସନ୍ତା ଅଗଷ୍ଟ 28 ତାରିଖରେ ଯୋଉଟା ମିଳିବାକୁ ଯାଉଛି ପରବର୍ତ୍ତୀ କିସ୍ତି ଯାହା ସୂଚନା ରହିଛି, ତେଣୁ ସେତେ ତା ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନେ ନିଜର ବ୍ୟାଙ୍କ ଶାଖାକୁ ଯାଇକି ଆପଣ ସେଗୁଡା ସବୁ ଅପଡେଟ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏଥିସହିତ ଯୋଉଟା ମିନିମମ୍ ବାଲାନ୍ସ ଗୁଡା ତାକୁ ମଧ୍ୟ ବରାବର ତାକୁ ମେଣ୍ଟେନ କରନ୍ତୁ। ଆଉ ତା ସହିତ ଯୋଉମାନେ ବି ନିକଟସ୍ଥ ନହେଲେ ଆପଣ ଯୋଉଟା ଜନସେବା କେନ୍ଦ୍ର ଅଛି ସେଠି ଯାଇକି ଆପଣ ମଧ୍ୟ କେୱାଇସି କରେଇ ନିଅନ୍ତୁ। ଯେମିତିକି ଆଧାର ହଉ ବା ବ୍ୟାଙ୍କର କୌଣସି କାମ ଯଦି ରହିଯାଉଛି ଆପଣ ଯାଇକି ସେଠାରେ ମଧ୍ୟ ଅପଡେଟ୍ ବି କରନ୍ତୁ। ଆଉ ତା ସହିତ ଯୋଉ ନୂଆ ହିତାଧିକାରୀ ଅଛନ୍ତି ଯୋଉମାନେ ସବୁ ଆପ୍ଲାଏ କରିଥିଲେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଦୁଇଟି କିସ୍ତିର ଟଙ୍କା ଅର୍ଥାତ ଏକକାଳୀନ 10,000 ଟଙ୍କା ପାଇବେ, ମାନେ ଦୁଇଟି କିସ୍ତିର ଟଙ୍କା। କିନ୍ତୁ ଆଉ ତା ସହିତ ଯୋଉମାନେ କି ପୂର୍ବରୁ ଅଟକି ଯାଇଥିଲେ, ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ କି ଯୋଡ଼େ କିସ୍ତି ଯଦି ବାକି ପାଇଲା ପରେ ଆଉ ଯଦି ବାକି କିଛି କିସ୍ତି ରହିଯାଇଛି, ଯେତିକିଟି କିସ୍ତି ବାକି ରହିଛି ସେଇମାନେ ମଧ୍ୟ ସେଇ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଟଙ୍କା ପାଇବାର ଯଥେଷ୍ଟ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କିନ୍ତୁ ତାର ଗୋଟେ ସର୍ତ୍ତ ହଉଛି ଆପଣମାନେ ଏହି ସମୟ ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନେ ବ୍ୟାଙ୍କକୁ ଯାଇ ଆପଣଙ୍କର ଖାତା ଅପଡେଟ୍ କରନ୍ତୁ, ଆଧାର ସହିତ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ମୋବାଇଲ ଲିଙ୍କ କରନ୍ତୁ। ଆଉ ତାହେଲେ ଯାଇକି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଅସୁବିଧା ହେବ ନାହିଁ। ତେବେ ଏହା ଥିଲା ଆଜିର ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାକୁ ନେଇ ଅପଡେଟ୍। ତେବେ ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିତ ଲାଇକ୍ ସେୟାର କରିବେ ଆଉ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। ଆଉ ଯଦି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ତେବେ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ଏତିକି, ନମସ୍କାର।